संगवारी हो, मैं आ हूँ अभी बगीचा, है ना, बगीचा साइड घूमे बर आए रहे हूँ। संगवारी हो, बहुत दिन बाद आना होइसे, तो देखथों तो ए डहन के पूरा पेड़ ह देख सकथो किस प्रकार अंधाधुंध कटाई हो गए हे। और ए डहन के बचे यहू के दिन के मेहमान हे, पता नहीं, है ना। और ए डहन पूरा देख सकथो चकाचक दिखत रहिस पेड़, ते अब एक ठो नहीं है, काबर पूरा छीता पेड़ भर दिखत हे दे, छीता पेड़ भर बचे, काबर के ये फल वाला चीज है, है ना, तेकर वजह से बचाए गए हे एला। और ये नदिया है पीछू हा, और ए डहन दूसरे के बाड़ी है। खैर, ए डहन भी छीता पीता पेड़ है। अब उतना पहली संगवारी हो, आदमी मन है ना, ये बगीचा में घुसे बर सोचे, अब इतना झीर रहा है बगीचा में कि आप मन देखतो तो ये, मतलब, अंदर घुसे के, मतलब, हिम्मत नहीं होतिस। लेकिन आज तो देखना संगवारी हो, आज कइसे घुस घुस के वहाँ यहाँ तक के पहुँच गए। बहुत नस्ल के जानवर मन भी रहिस हे। जैसे बरहा हो गए, कुकुर हो गए। जंगल टाइप एरिया रहिस हे। तो चलो, अब मतलब यही बताना चाहत रहे हूँ कि खाथन जंगल जलेबी। हाँ, गंगा अमली खाए ला रहे हैं संगवारी हो, ये दे, ओरिजिनल पीस। देख सकते हो कितना मस्त है। चल चल, कहा दूंगा। बे दे बे। दे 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 भाई। तो चलो अभी चलथन संगवारी हो, आप मन ला इला दिखाना चाहत रहे हूँ कि किस प्रकार पहली का रहिस हे, वो का हो गए आज, है ना। तो ये सब चीज ला देख सकते हो संगवारी हो, ये दे यहाँ पे एक ठो लकड़ी टूटे है ना। तो इस प्रकार से जैसे सुखा के थे वो अलग होथे, लेकिन जो कच्चा लकड़ी, जो जिंदा लकड़ी है, ओला जीवन बचे हे। जीवन बचे, तेला काट के इस प्रकार से नष्ट करके अपन जो भी अपन खुशी के लिए जो भी करथे, वो अच्छा नहीं है का, कहे के मतलब है ना। नहीं रे, पैसा। हाँ, वही है जो भी है। अउ एमे हमन मछरी पकड़े ला आन। अउ जानत हस? हाँ, जानत हस। अउ ये आमा बगीचा रहिस हे, झोला धर के आते तो इही फुल हो जाए। फुल हो जाए पूरा। इतना गरती बिनन, इतना गरती बिनन कि गरती हमर थैला म नहीं हमारे। लेकिन बूढ़ा हमर ये सब एकर तेंदू पेड़ भी रहिस हे। हरदी आमा हो। हाँ, तेंदू पेड़ रहिस हे। अउ एकर खोरवा आमा तलोक रहिस हे। देखो संगवारी हो, बेल इतना फरे हे कि का बताना आप मन ला। आज देख सकते हो पूरा चकाचक फरे बेल, बेले बेल हे, पूरा हरियर हरियर दिखत हे। जहाँ तक देखा जाए। जहाँ तक के देखा जाए, आप मन देख सकते हो पूरा। अउ वहाँ ते आमा त अतना फरे ना कि आप मन ह देखा नहीं सको। ये आमा के इतिहास जानना चाहूँ, ये आमा पहली जो रहिस ना, ते अमली पेड़ रहिस हे, लेकिन संदीप माहेश्वरी के मोटिवेशनल वीडियो देखे के बाद ये आमा पेड़ बन गई। अमली बन गई, अमली, अरे आमा बन गई, आमा बन गई। ए डहन देख सकते हो पूरा करिया गे बादल ह, वहाँ दे नदिया कोती पूरा पानी आवत खड़ा रहा ले।